सोना तू मेरा चंदा, हाँ तू मेरा चंदा, सोना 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 सोना। ये देखो, ये मेरा दोनों लड़की और लड़का है। अउ ए मैं अतका ला झाड़ डरे हंव, ओती ला ना मोर पति देव झाड़ही। अउ एती ला मैं झाड़ डरे हंव ना बेटू। ए दक्षा झाड़ना के रोवत हे संगवारी। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप मन के अपन यूट्यूब चैनल होमी सीजी ब्लॉग मा। त कइसे हो संगवारी हो? सब बने बने हो ना? हमन भी बने हन संगवारी हो। अउ आज हरे सोमवार है ना, तो सोमवार के मैं है ना, आज से मतलब मैं ना साफ सफाई शुरू करत हंव संगवारी हो अपन घर के, दिवाली के है ना, दिवाली के साफ सफाई आज से मैं शुरू करत हंव। तो चला बने रहा संगवारी हो, देखा वो आप मन कर लेव का, कमेंट करके जरूर बताहा संगवारी हो, आप मन के तरफ मतलब आप मन करत हव कि नहीं। मैं तो आज से स्टार्ट करूँ, काहे कि मोर ज़्यादा बड़े घर नहीं है ना, मोर 4 दिन में आराम से हो जाही संगवारी हो। ए लिए मैं हा आज से करहूँ। तो मैं सबसे शुरू धोहूँ कपड़ा, ओखर बाद फिर झाड़ा पोछा सब करहूँ, काहे कि कपड़ा ज़्यादा जरूरी है, है ना? पहले झाड़ा पोछा। झाड़ा पोछा करहा त फिर डस्ट नहीं है, सब ला धो के रख देथव, ओखर बाद सब कोती झाड़ा, पर्दा उर्दा लगे रहिथे, पूरा ये हो जाथे ना। त संगवारी हो, जेन मोर चैनल में नया हो, तेन जल्दी से मोर चैनल ला सब्सक्राइब करो, लाइक करो, कमेंट करो, शेयर करो संगवारी हो। ब्लॉग कैसे लगी कमेंट जरूर करहू। तो चला अभी मैं अपन घर के कंडीशन थोड़ा से आप मन ला दिखा देथव, ओखर बाद फिर मैं हा पूरा करहूँ काम। तो चलो बने रहा संगवारी हो। अरे वो सबसे पहले मैं अपन रूम के कंडीशन दिखात हूँ। ये दे कुछ ऐसे हवय है ना, पूरा बिखरे हुए। अउ ये दे मोर पति देव अभी सोवत हवय, सोएच हवय है ना। ये दे कुछ ऐसे संगवारी हो, अभी सब ला ना झाड़ना बहारना सब करना हेवय, तो ये सब फैले हेवय, ये अभी जमात नहीं हव, काहे कि सब ला धो लूहूँ ना, त जमाहूँ। अब ये दे 9 बजत हे, तभो ले अभी तक सोएच हे दे। ना। अउ ये दे हाल के कंडीशन कुछ ऐसे, सब ले दे धोहूँ संगवारी हो, अभी कुछ भी नहीं करे हवं। ये देखो हमारा घर का नजारा खिड़की से कुछ ऐसे। आए दे, अब ये दे रूम के, मोर सासू माँ के रूम के हाल कुछ ऐसे हेवय। ये सब ला अभी मैं हा ना साफ सफाई करहूँ। साफ सफाई होए के बाद एक बार अउ एकर कंडीशन दिखाहूँ है। बाकी ओती ला तो नहीं दिखाऊँ, काहे कि ओती बर अभी ना छबाई नहीं होए हेवय। तो बस मोला इतना ही ला करना हवय। झिकनिकी निकनिकी निकनिकी निकनिकी, मेरा बाबू आ गया। झिकनिकी निकनिकी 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 निकनिकी, झिकनिकी निकनिकी निकनिकी। कहाँ गया था? और संगवारी हो, मोर बेटा ला दादा एकदम छिलक दिए। दिखा दे बेटा, हैंड दिखाओ सबको। बेटा हैंड दिखाओ अपना, हैंड दिखाओ, हैंड। ऐसे करो, हैंड दिखाओ, हैंड। एती मोर बेटा ला लाग दे एकदम जोर से वाले, जल गे हेवय। दिखा तो बेटा, दिखा ना थोड़ू सा, दिखा ना। प्लीज दिखा ना, ऐसे करो, ऐसे। मम्मा, मम्मा प्यार करेगी, दिखा ना, मम्मा प्यार करेगी बेटा, दिखा ना, हैंड दिखा दो। तो संगवारी हो रे, देखा मोर बेटा के हाथ ह जल गे। चल लगा ड्रेस मशीन। संगवारी हो दे, अब मैं है ना, ये कपड़ा मन ला धोने वाले हंव संगवारी हो, सब अभी सोफा कवर ला शुरू स्टार्ट करत हवं। ओखर बाद फिर ना चादर वादर, ब्लैंकेट व्लैंकेट ला धोहूँ। तब मैं ना अभी मशीन चालू कर चुके हंव संगवारी हो। सब ला मैं हा ना मशीन म धोहूँ। ये दे चालू कर डाले हंव मशीन ला, अब मैं हा एमा डाल देत हंव, त मोर दूनों काम हो जाही, कपड़ा भी धुल जाही अउ झाड़ू पोछा भी हो जाही। कल मैं थोड़ा सा ही ब्लॉग वीडियो बना पाए रहेंव, ज्यादा नहीं बनाए रहेंव संगवारी हो। अउ आज हरे दूसरा दिन, मतलब मंगलवार हरे आज, है ना। अउ आज ना, कल तो मैं कपड़ा धो चुके रहेंव संगवारी हो, आज ना हमन थोड़ा सा साफ सफाई करत हन, दे शुरू हो गए हे सफाई ह। ये दे कुछ ऐसे संगवारी हो, सब सामान मन ला निकाल डरे हमन। तो चला दिखात हमें आज कैसे कैसे का का होवत हे तेन ला। एक दिन में एक ही हो पाही संगवारी हो, ऐसे लगत हवय। अब देखथन कतका कर पावत हन। तो चला बने रहा संगवारी हो, जेन मोर चैनल में नया हुआ तो जल्दी से मोर चैनल ला सब्सक्राइब करू, लाइक करू, कमेंट करू अउ शेयर करू संगवारी हो। हमर पति देव बेचारा ड्यूटी हो जाथे, घरो काम करथे, सब करथे, है ना। तो हमन ह चल करत हन संगवारी हो, तब तक के लिए बने रहा मोर ब्लॉग में। इतना मोर प्रॉब्लम होत ना, मोर मोबाइल स्टैंड नहीं है, तो पर का करम। अरे, एक आध दिन अउ चलही ना जी, धन एक आध महीना, I don't know, जब मोर पति देव ले देवय त। ए दे, पूरा कुछ ऐसे हे दे। जल्दी हमन दुकान खोलने वाले हन। अब ये दे पूरा कपड़ा मन ह, ये देखो कंडीशन कुछ ऐसे हेवय। ये मेरा मनी प्लांट, वो सब क्यों बाहर ले जा रहे हो जी? कितना भी झाड़ लो, झड़ा ही नहीं दिख। झाड़। हाँ। नहीं यार, काहे परेशान करते हो? संगवारी हो, आज हरे ना हमर सफाई के तीसरा दिन है संगवारी हो, है ना। तो मैं ना छोटे छोटे ब्लॉग बना पाए हूँ संगवारी हो। ब्लॉग बनाना और सफाई करना मतलब नहीं हो पावे मोर से, काहे कि मोर मोबाइल के स्टैंड ह टूट गए है ना, इसलिए बहुत ज़्यादा दिक्कत होथे। तो मैं थोड़ा थोड़ा से ही बनावत हवा, तो आप मन ह एंजॉय करहा। कैसे लगी जरूर कमेंट करके बताओ। सबके एक साथ मैं डालहूँ संगवारी हो, अलग अलग मैं नहीं डाल पावँ, काहे कि बहुत ज़्यादा हवय। अब एक दिन में मैं एक ही रूम कर पात हवँ ना, सब झन मिल के करथन तभो ले, काहे कि बहुत ज़्यादा डस्ट हो गए ना। और प्लस धोना वोना सब रहिथे, लिए एक दिन में एक ही हो पाथे संगवारी हो। तो रूम को खाली करते हैं। मतलब हाँ, रूम ला मतलब खाली करथन संगवारी हो, ए लिए ना ये हो टाइम हो जाथे, और खाना वाना सब बनाना रहिथे। तो ये दे अब आज होही मोर रूम के सफाई संगवारी हो। ये दे गद्दा वद्दा सब निकल गए हेवय, और आज मोर रूम ह साफ हो जाही। ओखर बाद फिर कल हॉल के पोताई होही संगवारी हो। तो चला बने रहा मोर ब्लॉग में, अउ दिखात हूँ। फिर देखत हूँ संगवारी हो रख के, यदि बन जाही तो, और नहीं बनही तो फिर इतना ही होके खत्म। ठीक, मोर पति देव बेचारा सबसे ज्यादा मेहनत करने वाला इंसान है ना जी। देखा, ज्यादा ऊपर में चढ़ नहीं सकव ना, एलिए निकाला संगवारी हो, मैं ज्यादा करत हूँ, कोई नहीं कर सकत मोर अतका। ये देखो मोर रूम कुछ ऐसे हवय। यो, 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 यो। आ, ये दे मोर पति देव के ना शादी के जूता है संगवारी हो। ये दे अभी तक एला रखे हस ना जी। एला कब पहिनबे? एला हमर एनिवर्सरी के दिन पहिनबो संगवारी हो। सफाई करत करत देखत हव, एक से एक चीज मिल जात। अब एला मत ना जी, ये टूट टूट जाही ता। ये मोर ऑनलाइन सामान है इमन सब। त एमन मोर ऑनलाइन सामान है संगवारी हो, मैं बाद में दिखाहूँ आप मन ला, है अभी नहीं दिखा पाऊँ। अब ये देखत हस कैसे करत हवय, सीढ़िया मंगात हव ना जी, मंगा। तो संगवारी हो, ये दे मोर रूम के हाल कुछ ऐसे हे। अरे ये देखो, सोना तू मेरा चंदा, देख के, देख के, देख के, ये पूरा मोर साड़ी वाले संगवारी हो, आलमारी म ना पूरा फुल हो गए आलमारी के लिए। दू ठा बैग अउ हेवय, अभी अंदर म अउ हवय, है ना। बहुत सारा साड़ी हो गए है मोर पास, सेल करे ल पड़ही तैसे लागत है। ये यहाँ पे आ रहा है अभी सब सामान। हाँ जी। अरे हो, एदे मोर बेटा भी आ गे। दक्षु, दिखा तो, दिखा तो। मोर दक्ष बेटा के हाथ ह ना जल गे संगवारी हो, ये दे एकर फोड़ा ह फूट गे। हाँ ना बेटा, दलद देला है तुमको। तो संगवारी हो, चला फाइनली मैं ह अपन अलमारी में रख दिए हंव अपन फोन ला। तो मैं कहत हंव, सोना तू मेरा चंदा, हाँ तू मेरा चंदा, सोना, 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 सोना। चंदा। रे, चला बोला, सूजी चला रहा है, सूजी चला रहा है पूरा। वो जा, दादी मारा है रे। जा। आराम से, आराम से। आराम से जा, देखा, देखा। रोज देखते ना, मारा है बोला। बाबू, बता दे, से मारा है। वो लड़की और लड़का। पिछले लाइन करे, याद है तो? पिछले लाइन में कुछ नहीं करे, क्या करे रहे, पिछले लाइन करे रहे कुछ। छठी करे रहे कुछ नहीं। का करत हस? का करत तोर पापा दा? दक्षु, दक्षु पकड़, पकड़ दक्षु। पकड़, पकड़। बहुत हेवी है। झिकनिकी, निकनिकी, निकनिकी। बहुत हेवी है, 2500 के देखो नाम से। सही में जी। अरे वाह, हमर फोटो एक रूम के सफाई करत हन, मोर बेटा अउ मोर साथ देवत हे। है ना दक्ष? मोर दक्ष भी साथ हे संगवारी हो, अउ साफ करूं वैसे कहि कहात हे, है ना बेटा? ओती देख ना ओदे जी। अउ एदे मैं अतका ला झाड़ डरे हंव, ओती ला ना मोर पति देव झाड़ही, अउ एती ला मैं झाड़ डरे हंव, है ना बेटू? ए दक्ष झाड़ना कहि रोवत हे संगवारी हो। देख। एक फोटो खींच देना पापा। वो देख ही नहीं रहा है तो कहाँ से? पहले तू झाड़ दे। ए, उसको नहीं, उसको नहीं, इसको झाड़ो इसमें। चले। अच्छे करते। चलो। त संगवारी हो, फाइनली मोर रूम हा खाली हो गे हे। हाँ ना, लास्ट आ गे स्टेज में, पूरा निकाल चुके हन संगवारी हो, एदे सामान मन ला। एदे पति देव देवर करत हवय झाड़ू, अउ मैं बनात हंव वीडियो। पोछा लगा कर पीछू। तो संगवारी हो, अभी ना काम वाम खतम कर चुके हमें, हाँ, ये दे 6:30 होवत हे संगवारी हो। अउ मैं हा ना अभी बैठे हंव चाय वाय पी के, है ना। मोर बहुत सारा सामान फैले हुए, समझ नहीं आत कति शुरू करंव करके, पर ए वाले ब्लॉग ला ना अउ आगे डालहूँ संगवारी हो। बस झाड़त हन, मतलब सफाई वाले ला ना डालहूँ, अउ जो जमात हों ना, वो वाले ब्लॉग ला मैं हा फिर कभी अपलोड करहूँ संगवारी हो। तो चला बने रहा मोर ब्लॉग में, देखा है ना कैसे है मोर रूम के हालत, तेन ला दिखात हूँ संगवारी हो। देख सकत हव मोर रूम के कंडीशन कुछ ऐसे हावे, पूरा पूरा ए अलमारी के ना सब सामान निकले हे संगवारी हो। दे, पूरा बेड भर हो गए हे। अब एला मैं थोड़ी देर बाद जमाहूँ, काहे कि बहुत ज्यादा वाले थकासी लगत हे मोला, ए लिए मैं अभी नहीं जमात हूँ। वाले ब्लॉग ला ना मैं कल बनाहूँ संगवारी हो, कल जब मैं अपन अलमारी पूरा सेट कर लूहूँ ना, तो जरूर आप मन ला दिखाहूँ, है ना। अउ ए वाले ब्लॉग ला मैं इती एंड करत हूँ संगवारी हो, कैसे लगिस कमेंट करके जरूर बताहू, है। तो चला बने रहू।